जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल RSCG blog में आप मन के स्वागत हे। तो आशा करथों संगवारी हो कि आप सबो झन ह स्वस्थ अउ मस्त हो, त हमू मन ह सबो झन ह स्वस्थ अउ मस्त हवा। तो संगवारी हो, चलो आज मोर डेली ब्लॉग के साथ में आप मन ह बने रहो। तो ऐसे तो सुबह कन के काम ह हो चुके हवे संगवारी हो, अब बचे हवे दोपहर कन के काम ह, काबर कि बहुत सारा आज काम रहिस हे, त मैं ह जल्दी जल्दी सुबह कन के काम ला कर चुके हवों। तो फिर आप मन ह मोर ब्लॉग के साथ में बने रहो। तो संगवारी हो, बहुत सारा मैं ह कपड़ा धोए हव अउ धोए के बाद में बहुत ज़्यादा थकावट लग गे हे। त थकावट लगे हे, तब मैं ह बैठ गे हावूं, जहाँ बच्चा मन पढ़थे, वही वाले रूम में मैं ह आके बैठ गे हूँ अउ देखत भी हावूं कि मोर बेटी मन ह पढ़त हे कि नहीं करके, काबर कि ओकर मन के एग्जाम ह एकदम नजदीक हावे, ऐसे करके। तो मतलब बीच बीच में देखे लगथे, अगर नहीं देखबे ना तो ओमन ह पढ़े वढ़े बर बैठे रथे, वो लोग छोड़ देथे अउ छोड़ के भग जाथे ओमन, या तो फिर टीवी देखे लग जाथे या तो फिर मोबाइल ला छेड़े बर लग जाथे, ऐसे रथे। तो मैं ह देखे हूँ त एमन ह पढ़त हावे, तो मतलब मैं बोले हूँ कि पढ़ो ऐसे करके, काबर कि पढ़ही त फिर यही मन ला याद रही, तो जो एग्जाम होही ओ जगह ओमन ह लिखे बर हड़बड़ाए नहीं ही, तो बहुत ही आसानी से ओकर मन के पेपर ह बन जाही ऐसे करके। तो फिर पढ़े बर बैठ गे हावे। चलो आप मन ला मैं ह दिखात हूँ मन कैसे पढ़े। तो ये देखो संगवारी हो, मोर बेटी मन ह पढ़े बर बैठ गे हावे। एमन ला मैं दे हावों लिखे पढ़े बर, काबर कि अपन मन से मन ह पढ़थे तब फिर वही होगे होगे पढ़ लेन हमन ऐसे करके पढ़े बर छोड़ देथे अउ उठ के ओमन ह खेले ल धर लेथे। तब फिर मैं ह दे हावों एमन ला पढ़े बर, काबर कि कुछ पढ़े बर दे रबे ना, तभे जाके ओमन ह याद करथे अउ ओमन ला अच्छा चमकाए लगथे, तभी पढ़थे। तो ये देख, मैं ह अनन्या ल दे हूँ आज। अनन्या, का लिखत हस अनन्या? The cow दे हावों एला, लिखत हस the cow के ला? ओ दे, the cow लिखत हे, काबर कि ए फिफ्थ क्लास में हे, अनन्या हावे, तो अनन्या ह फिफ्थ क्लास में हे अउ ओकर एसे में आही, काऊ के एसे आही, तो काऊ के एसे ला बहुत जरूरी हे याद करना। तो हिंदी में भी याद हे और इंग्लिश में भी ओला याद करना हे ऐसे करके। और बड़े वाली हावे माही हा, तो ये हा अपन वो भी हा इंग्लिशी के ला याद करत हे, काबर कि इंग्लिश सबसे ज़्यादा टफ रथे। तो मैं हा एमन ला दोनों झन ला बोलथों कि जो सब्जेक्ट जो ज़्यादा टफ लगथे, ओला पहली से ही याद कर लेना चाहिए, काबर कि वो याद हो के ओकर जो सब्जेक्ट हे वो कंप्लीट हो जाथे, याद कर लेबे तो। तो एमन हा ये देखो पढ़ाई करे ला बैठे हावे। तब संगवारी हो, एमन ला मैं हा दे दे हावों पढ़े के अउ लिखे के, याद करे के, त एमन हा पढ़ लिख के याद कर लिही, तब फिर एकर मन के भी हा पढ़ाई लिखाई हो जाही। ओकर बाद में हमन हा खाना खाबो ऐसे करके। तब फिर एमन भी हा पढ़त हे अउ मोर भी अउ बहुत सारा कपड़ा धोए हावों। आज सब पर्दा, सोफा कवर, एमन ला सब ला मैं हा धो ले हावों। त धोए के बाद में मैं हा जात हूँ, ओ सूख गे होही, तेन मन ला मैं हा लेके आहूँ, काबर कि ओला भी लगाना हे ऐसे करके। तो एमन ला अपन काम ला मैं दे दे हावों, एमन हा पढ़त हावे। अउ अनन्या हा तो पढ़ही अउ याद भी, मतलब ओला याद करवाए रहे हूँ काऊ के ला, कल शाम को याद करवाए रहे हूँ अउ आज दे हूँ ओला लिखे बर। तो वही ला मैं हा बैठ के चेक करत रहे हूँ, काबर कि मैं बैठूँ ना तभी ओमन लिखथे ऐसे करके, कहीं देख के मत लिखे ऐसे करके, काबर कि ऑनलाइन के पढ़ाई में इतना सारा बच्चा मन ह, मतलब पूरा बच्चा ही कमजोर हो गे हे। अउ क्लास लगथे तो फिर वहाँ मैडम मन ह देखत रथे कि वो पढ़ पाथे कि नहीं, लिख पाथे कि नहीं, ऐसे करके तो मैडम मन ह देखत रथे। अउ घर में रही के बच्चा मन ह पूरा गधा हो गे हावे, गधा गधी हो गे हे, काबर कि घर में पढ़े नहीं अउ ऑनलाइन हे, मोबाइल से बस थोड़ा से पढ़थे, ओकर बाद हो गे, ऐसे करके ओमन ला याद भी करे नहीं लगे, ओमन उठ के अपन चल देथे अउ अपन काम ला करे बर लग जाथे, अउ या तो फिर खेले लग जाही या फिर टीवी या मोबाइल, यही बस काम ला करथे एमन ह। तो अभी पेपर हावे, तो पेपर में बहुत ज़्यादा मेहनत ओमन ला करे ला लगत हावे, काबर अब स्कूल ह तो पूरा खुल जाही, तो स्कूल खुल जाही तो बहुत ही ज़्यादा अच्छा लगही हमन ला भी ह, काबर कि वहाँ पढ़ही अउ बच्चा मन ह जितना गधा हे तो सब बच्चा मन ह होशियार बन जाही। और मैं ह यही वाले रूम में कूलर ला लगा दे हूँ, देखो आप मन ह पीछे में कूलर लगा दे हूँ, काबर कि गर्मी भी मत लगे, एमन ह पढ़ाई यहाँ करही तो गर्मी भी मत लगे, और कूलर लगे रही तो ठंडा ठंडा हवा आही, ऐसे करके लगा दे हूँ साफ वगैरह करके। तो एमन ह मस्त अपन पढ़त हे और एक तरफ पढ़त हे बड़े वाली गुड़िया ह। तो चलो फिर मैं ह चलत हूँ और कुछ काम हे ओला मैं ह कर लेत हूँ। तो ये देखो संगवारी हो, बहुत सारा मैं ह पर्दा मन ला सुखाए हावों, त ये सब पर्दा मन ला अब मैं ह निकाल के लेगहूँ, काबर कि ये मन ह सूख गे हावे। धूप अच्छा तेज हे त जल्दी से सूख जथे, अउ ले जाके मैं ह सब ला लगाहूँ, काबर कि लगही तभी ज़्यादा अच्छा रही, ऐसे करके। तो सब ला मैं ह निकाल लेथों, सब सूख गे हावे, अउ ज़्यादा धूप में फिर एकदम ज़्यादा सूख जाही और कलर भी ह उड़े जथे, तेकर ले अच्छा मैं ह एला निकाल लेथों। ये चावल मन ह, ये देखो पूरा सूख गे हाबे। ये देखो संगवारी हो, मोर बेटी हा, मैं हा थक गे हूँ ऐसे करके हे करे हूँ, थकावट लगत करके। त ये देखो सोफा कवर ला ये हा बिछान लगत हे, सब ला मैं निकाल के लाए हूँ, निकाल के लाए हूँ ना, तब मोर मिष्टी बेटी हा बिछान लगत हे। ये दे, अब मस्त बिछात हे। अउ पर्दा ला मैं लगाहूँ, अउ ये ह किसे मैं सोफा कवर ला मैं लगात हूँ बड़े मम्मी ऐसे करके, त यही ह लगात हवे, ये देखो। अब अच्छा लगत बेटा, लगात हे त, हैं? समझ आ रहा है? तो जोर से बोलना, सब संगवारी लोग सुनेंगे। और क्या क्या काम करेगी, मेरा हेल्प क्या क्या करेगी? और सोफा कवर। पर्दा मन ह सूख गे रिहिस हे, तब सब पर्दा ला मैं लेके आए हाबों। आए के बाद में सब दरवाजा मन में मैं ह पर्दा ला लगात हों, काबर कि पर्दा ला लगा दूहूँ तब फिर रूम ह ठीक लगथे। ऐसे करके तो मैं ह अपन रूम में दो ठो पर्दा ला लगाए हों। एदे लग गे हे मोर रूम के पर्दा ह। शाम के समय हरे, तो शाम को मैं ह बर्तन वगैरह मैं ह साफ कर ले हों, और साफ करे के बाद में मैं ह छत में चढ़ गे हाबों, और चढ़ के थोड़ा से टहल लेथों मैं ह। तो टहलहूँ तो थोड़ा से अच्छा लगथे, ऐसे करके टहल ले हों। और फिर ओकर बाद फिर नीचे जाहूँ, फिर नीचे के काम मोला कर। तो ये देखो संगवारी हो, कतना छोटे छोटे से आम मन हाबे, काबर के अभी ये मन ह मजबूती से नइ पकड़े हाबे, त ये कभी भी गिर सकथे, ऐसे करके हे, काबर कि पानी ह गिर गे हे अउ पानी पड़े के बाद में आम मन ह, छोटे छोटे आम मन ह झड़े ला लग जथे। तो फिर ये देखो, अभी ज़्यादा बड़े नइ पकड़े हे, फल ह अभी हाबे, तो वो फल मन ह छोटे छोटे हाबे ये दे। और इतना घना फूल रहिसे कि पूरा तो ढक गे रहिसे, लेकिन बारिश होइसे, पानी गिरिस हाबे, त पानी गिरे के बाद में पूरा फूल ह झड़ गे हाबे। ये देखो, बहुत छोटे छोटे हाबे। तब संगवारी हो, मैं टहल रही हूँ और टहले के बाद में मैं हा अब जाथों नीचे, काबर कि नीचे में भी अउ काम हाबे, तो फिर मैं हा नीचे उतरत हाबो, जाथों नीचे। काबर नीचे में भी कुछ कुछ हाबे, तो फिर करे ला लगथे, तो फिर मैं हा जात हाबो नीचे। और पापा ह लाहे आज रहेल, देखो कितना मस्त मोटा मोटा रहेल लाए हाबे। अब एहा एकर पेड़ मन भी अब लास्ट हो गे होही, झड़ती हो गे होही। ते मार्केट में आए रहिसे, मतलब हमर घर दुकान में आए रहिसे बेचाए बर, तब फिर निकाले हाबे। त रहेल हरे एहा, एला छील के भी एकर बीजा ला निकालना हे। एकर बीजा ला भी मस्त बनाबे तब फिर अच्छा लगथे सब्जी में, भाटा के साथ बनाबे तो अच्छा लगथे खट्टा में। तो मैं हा तिवरा फल मंगाए रहे हूँ, तो तिवरा फल ह नहीं आथे, ऐसे करके एला लाए हबे रहेल के फल ला आखिरी आके करके। देखो मैं रहेल खात हूँ, और रहेल है ना कच्चा अच्छा लगथे, और ना उबल जाथे ना, नमक डाला के उबालबे तो भी अच्छा लगथे। तो नमक डाल के उबाल दूँ तब अभी ज़्यादा झन खाने वाला नहीं है, कम है, काबर कि नमक डालबे तब फिर थोड़ा से पानी अंदर घुस जाथे ना, तब फिर ज़्यादा चपचप होथे, ऐसे करके ओला तुरंत खाए लगथे। त सब झन ला पूछेंव त तुरंत अभी कोनो नहीं खाने से कि तब मैं उबाले नहीं हूँ। तो एकर बीजा ला मैं छील दूहूँ और छीले के बाद फिर मैं ह रख दे रहूँ फ्रिज में। आज हमर घर सब्जी में लाए हाबे पापा हा खट्टा भाजी। ए देखो खट्टा भाजी लाए हे, एला दोपहर कन के लाए रहिसे, तो ए देख मुरझाए जैसे हो गे रहिसे, पर ताजा हे, ऐसे करके हमन भी ह एला गीला नहीं करे रहे हन, तो फिर मुरझा गे हाबे। तब एला बैठ के हमन ह ए दे सबो झन मिल के एला तोड़बो, तहाने टूट भी जाही। ए देखो खट्टा भाजी हरे, मतलब एला बोलथे अमारी भाजी, एला अमारी भाजी बोलथे। ऊपर बहुत अच्छा। तो संगवारी हो, मेहा तोड़त हाबो खट्टा भाजी, काबर कि खट्टा भाजी ला मेहा तोड़ के रख दूँ, त रखे के बाद मेहा फ्रिज में भर दे रहूँ, तो फिर जाके मतलब फ्रिज में जाके ठंडा हो जाही, और ठंडा होए के बाद में फिर मतलब जो खट्टा भाजी हो एकदम ताजगी हो जाही, और जब बनाना रही तब फिर तुरंत निकालबो और बना सकथन खट्टा भाजी ला। तो मैं तोड़ के रख देथों, काबर कि गरम हवा चलत हे, तो गरम हवा चले के बाद में एहा सूख जाथे भाजी ह, तो तोड़ दूँ तो अच्छा रही नरम ऐसे करके। और डंठल के साथ भर दे रहूँ तब फिर तोड़े बर भी मोला परेशानी जाही, और सुबह कन खाना बनाना रथे तो फिर जल्दी जल्दी करे ला लगथे। ऐसे करके मेहा तोड़ के रख देथों। खट्टा भाजी तो ऐसे सबो झन ला पसंद आवे, और गर्मी के दिन में ना खट्टा भाजी खाबे संगवारी तो बहुत ज़्यादा अच्छा लगथे, टेस्टी। और यहाँ हमर यहाँ बनही दाल में, या तो फिर रहल दाल में, रहल दाल ला पका के ही बनाबो तब बनही। और वैसने ला ही सबसे ज़्यादा पसंद करथे रहल दाल में हमन ह पकाथन और गीला टाइप के रखथन तभी, और सूखा बना देबे चना दाल में तब फिर बहुत कम खाथे, आधा झन खाथन, आधा झन ह नहीं खा। और भाजी तो सब झन ला पसंद आवे खट्टा भाजी ह। देखो मैं तोड़त हूँ खट्टा भाजी, देखो बहुत ही अच्छा लगथे खट्टा भाजी ह। और आप मन ला अच्छा लगथे कि नहीं, वहू ला बताहू। बाकी तो हमर यहाँ सब झन ला पसंद हे अउ मोला भी पसंद हे। मोला तो सब सब्जी पसंद हे, सब्जी हा, भाजी मन हा, सब भाजी भी पसंद हे। अउ सब भाजी मोला बनाए बर भी आ जाथे। हाँ, बनाथों मैं हा। पहले तो मैं नहीं बना पात रहे हूँ, यहीं आए हूँ तो सीखे हूँ, और आधा मोर माँ घर रहे हूँ तभी सीखे रहे हूँ मैं हा भाजी बनाए बर। और यहाँ तो हमर यहाँ अधिकतर मतलब बनते रथे, एक दिन दो दिन के आड़ में हमर यहाँ भाजी मन हा बनत रथे और बहुत ही अच्छा लगथे भाजी हा। ये देखो संगवारी हो, अब शाम कन के नाश्ता चलत हावे, त मोर बेटी मन बैठ के आज नाश्ता में का खात हे, का खात हो जी तुमन नाश्ता में? समोसा। ये देखो, एमन हा समोसा खात हे। ये दे कटोरी में दे रिहिस हे, हाँ, पकड़ ले पेपर में, काबर की पेपर ठीक हे, तोड़त बनत हे, ऐसे करके। और साथ में रखे एमन मिर्ची, ये देख, मीठी खाही मिर्ची, दिखा बेटा। ओहो, तीखा तो होही रे। नहीं। और अनन्या भी खा रही है समोसा शाम का नाश्ता, है ना बेटा? और तीखा नहीं है? नहीं। ये दे। मेरा भी तीखा नहीं है। और समोसा ला जल्दी से ठंडा होही, गरम गरम हे, ऐसे करके नहीं, कैसे मस्त तोड़ के रखे हवे। और रखे हे चटनी, ये देखो चटनी लेके आए हे। ये देखो। ये दे। और ये वाला मीठा चटनी है, ये वाला मीठा चटनी है। और ये हम लोग का समोसा है, अभी हम लोग खाएंगे समोसा। सही में मीठा लग रहा है यार। हाँ, ये दे, एमन मस्त नाश्ता करत हे अभी। अउ गरम गरम मिले हे अभी समोसा, तब फिर एमन हा दबा करत हे, दबा के। मेरे पापा लाए हैं, मेरे पापा। हाँ, मिष्टी के पापा लाए हैं गरम गरम समोसा। हाँ जी हाँ, समोसा खात हन, बहुत सुंदर लगत हे समोसा, इसका टेस्ट भी अच्छा हवे। हाँ, विवान बेटा भी, हाँ, अच्छा है ना बेटा? विवान बेटा भी हम मस्त बैठे हैं। और ये भी देखत हे, देखो, है ना, है ना बेटा? पर अभी बाबू खाए नहीं ना, त हमन अभी ये छोटे, तब अभी हमन नहीं खिलान। मस्त लगा समोसा, बहुत अच्छा लगथे समोसा। हाँ, गरम गरम हे तो ठंडा होथे तब बने लगथे, गरम गरम नहीं खाओ। तो संगवारी हो, मोर आज के ब्लॉग वीडियो हा आप मन ला कैसे लगिस हे, ओला फटाफट कमेंट करके बताहू, और लाइक और सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। और जो मोर चैनल में नया जुड़े होहू, वहू हा सब्सक्राइब कर लूहू, जेकर जरिए आप मन के पास में मोर नया नया वीडियो हा पहुंचत रही और आप मन हा आसानी से देख सकथो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब मिलथन अगला ब्लॉग के साथ।